आ गए? आ तो गया, मेरे या समझ में कोनी आंदी, यो टोटा दो लाठी आगे क्यों चाले मेरे? पीसे तो ल्याए होगे? रे पीसे खातर कहूँ हूँ। कोनी ल्याए? पीसे बात तो कोनी बनी ना, जड़े भी हाथ मारूँ हूँ ना, उड़े स्याणी न्यू समझ ले राख हाथ मारे। कोई बात ना स्याणा, सदा सदी के एक सी थोड़ी होया करे, कदे अपने भी बावड़ेगी। स्याणी सुनी है मन्ने, अक 12 साल में तो कुरड़ी की बोहड़ आवे है, फिर मन्ने कोनी लगता कि मेरी भी बोहड़ेगी। मैं बताऊं के, स्याणे माणस ने या बात कही तो या भी कही सै, झूठ ना बोलना चाहिए। सच्चा हो ना आदमी, उसकी भगवान जरूर सुणे है। आप किसे ने झूठ बोलां ने, किसे ने बुरा तकते ने, क्यों नहीं सुनेगा मालिक? कदे तो सुनाएगा अपनी। मालिक तो बेरा नी कड़ै पड़ के सो गया मेरे नाल का तो। एक बात बता। हाँ। ऊपरले ने दिखदी कोनी, अक मेरे दो तो छोरी। सही बात है। टिंगर ती मेरे सै कोनी कोई, है? सोच तो उसने कम ते कम न्यू तो सोचना चाहिए, इसके दो छोरी है, इतना तो दे दे। आखिर इन बेटियां ने ब्याह छ्याह के ना, नफराम हो जाए वो माणस। सही। ब्याह आड़े चा चीनी के लाले पड़ रहे। न्यू री है, चा चीनी के लाले से पड़ रहे हैं। इसी शर्म आवे, कोई रिश्तेदार आ जाए, कोई बटेऊ चटेऊ आ जाए, तो कड़े ते ल्याऊंगी मैं? बुझा बुझा रहना पड़े घर में भी। स्याणी हाथ उधारा लिया अपना और के लाज करूंगा। किसके ल्याऊं हाथ उधारा? दो तीन जगह तो उधारी ल्या रखी सै, तड़का नाम लेके ल्या आऊं सूं। उड़े गाल में लिकड़दी भी शर्म आवे स्याणा, के बताऊं? या बात तो ठीक है। काल चून कोनी था, वो डोंगा भरवा के ल्याई, मखा तड़के देंगे, मखा मैं न्यू सोचूं थी पीसे ल्या आओगे ताम। अरे कही थी मन्ने, खेत बोऊं हूँ चौथे ने। हाँ। मखा भाई रामफल में पीसे दे दे। हाँ। न्यू बोल्या भाई दूंगा, पहला तो हाँ भर ली, इब न्यू बोल्या भाई इब कड़े पीसे सै, छठे महीने फसल आओगी, जब तो तन्ने दूंगा दे। न्यू सै ने, उसका तो पेट भरया है स्याणा। धाप्या तो धाप्या ही सारे जाणे, सारे देश जाणे छिकरे हैं। इब आपां ने तो आपण ली पड़ रही है। एक बात और है, ये ताने भी गल्ला मार दे हैं। हाँ। अक बोले, तो के न्यारा ए खावे है, तेरे आले पीसे जा कड़े है, खेती में काम करे। अरे खेती में क्या काम करूँ सूं मैं? खेत में जो किमे काम करूँ हूँ, असल तो यो परमात्मा डोब दे है। हाँ, सही। और नहीं तो कोन को हरी बीमारी ले बैठे है। साची बूझो तो काल छोरी न्यू बोली, माँ, ये मेरे बाबू पीसे ल्याओ ने, तो म्हारी एक ए जोड़ी कुर्ते ही ल्या के दिए, एक ए जोड़ी कुर्ते ही छोरियां हैं। मैं सही ये ठाई हांडी जाऊं, ये पूरबी तो कोई तो पाट है, न्यू बताओ ताम। या बात तो ठीक कह रही, सारी उम्र के चलना है। हाँ, के बनाई? और बाळकां ने के कह के बुलाऊं? ना, कितने दिन रे? हाँ। कितने दिन बड़ा हुआ है? ये सोच तो सारा पड़ी, मैं तो तमने कह दूं, ये बात सै ताम ही किसे ने कहो। स्याणी जे एक टिंगर सा परमात्मा दे दे है ना, तो किमे तो सहारा बने। ये छोरी है, बता इन्ने कड़े तै काढ दूं। कोई न्यू कहा करे है, बोले, एक भगवान का ऐसा, बोले, पाँव फेर हो जा, किसी की किस्मत इसी अच्छी हो, सारा परिवार का ही जा, अपनी सारे की किस्मत फूटेड़ी। स्याणी मैं बताऊं, थारी तो किस्मत ठीक सै, किस्मत फूटेड़ी तो मेरी है। ना, के सै, न्यू क्यां तर करो तमी, हमी द्या रे आगे, न्यू बता दो। तम मेरे गैल सो ना, फिर? उसने दिखे है ना कि यो दुश्मन बैठा। एक बात और स्याणी, थारे दिन बोहड़ेंगे, मेरे मरे पाछे बोहड़ेंगे। के बोलो तमी? और के बोलूं? थारे मरे पाछे कुण सा है उरे? एक बात बता, दिन रात काम करूं हूं मैं, हैं? और फिर भी मेरे टूक पर टूक कोनी, के बात? मैं ऐसा ऐसा खोटे कर क्या रहूं के? मेरी बात सुनो, ये मोड़े नी माई सब माँ करें और हंस के काटो। कितने एक दिन है, कोई आती हो है? स्याणी मन्ने सारी उम्र काट दी टोटे में। तो रोया तो यो कोन रे तो ऊपरला, अपन खोटे कर रखे वो। अरे मैं मेरे दुख में को रोंदा, मैं न्यू रोऊं मेरी बेटी लत्ते खातर। अड़के, अड़के बोल, छोरी सुन ले तो के सोचेंगी? के सुन ले, उन्हें के बेरा कोनी के हो रहा म्हारा गैल। हाँ। स्याणी समझ में कोनी आंदी, मैं तो जाऊं, जहाँ किते हाथ उधारे मिल गए तो। कच्चा जी ना करया करो तो सारी कर लिया कच्चा जी। सच्चा भीतर पाटे है। अब के बालकां ने के के खुआवां, के के उढ़ावां, पर आवां लोग बढ़िया बढ़िया स्कूलां में भेजे, म्हारी छोरी करा। मधु। हाँ माँ। के करे बेटा? किमे ना, चाह बनाऊं थी। चाह? हाँ। चीनी तो कोनी? गुड़ धरया था थोड़ा, हाँ। और डली बेटा, वो कदे पाट जा तो उसने ना, बाद में गेरी है मन्ने। गुड़ बाद में गेरा। ठीक सै बेटा, तेरा बाबू ले आओगा, दिखा सांझ ने, कही तो सै। माँ, मैं न्यू कहूँ थी, म्हारी 12वीं तो इब हो गई, इब आगे कॉलेज में एडमिशन लेना था हमने। बेटी, 12वीं तो सरकारी स्कूल में कर ली, और अपना के ब्योंत सै, तेरे कॉलेज में भेज द्यूं। माँ, फिर मैं न्यू थोड़ी कहूँ, अब तू प्राइवेट कॉलेज में एडमिशन करवा, सरकारी में हो जाएगा एडमिशन। बेटी, एडमिशन तो हो जाएगा सरकारी में, तू ब्याणी जागी, भाड़ा कोन चाहिएगा आउण का, जाउण का? माँ, इतना भाड़ा कोन लागे, पास बन जाएगा आजकल। बेटी, पास भी तो पीसा तै बनेगा, इतना ज्ञान तो है, लेकिन पीसे तो कोनी अपने घर में। इतने एक रुपये भी ना लागे कोई, 10-15 हजार रुपये ना लागे। तो बेटा? थोड़े लागेंगे। बेटी, अपना घर का ब्योंत देख तू। माँ, ब्योंत मन्ने दिखे, फिर तू एक बात बता ना। हाँ। के बात होगी माँ? 12वीं करी हमने। इब आगे कॉलेज में एडमिशन लेवांगे तो फायदा के है उस चीज का, पढ़ाई करे का? की क्या है, कॉलेज में अपना ब्योंत तो कोनी, न्यू बता तू, क्यूकर कॉलेज में नाम लिखा द्यां? जिनका घर में ब्योंत होवे भाई, बड़े बड़े स्कूलां में, कॉलेजां में पढ़ावें सैं। इब तेरे बाबू कानी देखो बेटा, आधा दिहाड़ी पता ही खेती बोण लाग रहा है। माँ, हैं? गलत काम खातर तो रुपये मांगदे कोनी, अर ना कहंदे। जी तो बेटी मेरा भी करे सै। मधु। फिर मैं मजबूर सूं बेटा। बस माँ, माँ सही कहवे है मधु। के सही कहवे है? तू गलत ना कहती, पर मधु, बाबू कानी भी तो देख ले, वो दिहाड़ी मजदूरी करके ल्यावे सै। फिर दिहाड़ी मजदूरी करे तो के इसका मतलब हम पढ़ना ही छोड़ द्यां? पढ़ना गलत कोनी, पर मधु, अपना घर देख के चालना चाहिए। अर म्हारे घर की सिचुएशन इसी है, तो पढ़ाई छोड़नी भी पड़ जा। शुरू तै घर देखते आए हाँ, कद लग देखी जाओगे हालातां ने? बेटी मेरी सुन, मन्ने खूब अच्छी लागो और मैं पढ़ा के राजी हूँ। माँ, तो इतना खर्चा कोनी आवे। अगर प्राइवेट में 10,000 आओगा ना, तो सरकारी में म्हारे 2,500-3 हजार रुपया में दाखिला हो जाएगा। दाखिला हो जाएगा 2,500-3 हजार में, उसकी दिहाड़ी कितनी है? अरे एक बात बता तू, चल मान ली घर के हालात ठीक कोनी, लेकिन ये हालात ठीक करने पड़ेंगे, आप तै कोनी होवे। इब पढ़ा लिखांगे ना, जब जाके आगे जाके कामयाब होवांगे, फिर इनके घर के हालात सुधरेंगे। ये तो ये अपनी आंत मोस मोस के मारे तै पढ़ा दिए मधु, वो थोड़ा है के? तो के फायदा उस पढ़ाई का, नू बता कितने काम आओगी वा पढ़ाई? ठीक सै बेटी, न्यू ही सै ना, तो तन्ने पढ़ावांगे बेटी, दिल दुखी ना करे तेरा। माँ, आए, माँ के आंसुआं कानी देख ले, क्यूकर भरल भरल पड़न लाग रहे हैं। तेरे पढ़ाई की लाग रही है। देख लिया ढंग, थारा यो ही सांग रहना है। चाहे पढ़ाई की कह दो, चाहे ओढ़ण पहरण की कह दो, चाहे खाण पीण की कह दो, ये टेसवे बाधे हैं बस, और किमे आणा जाणा कोनी। निशा। माँ। या किस माटी की बनी है? पत्थर हो गई छोरी की, जो मैं कोन समझा करता यार। कोई बात कोनी, या ना समझती, बालक बुद्धि सै, समझ जागी आराम तै। बेटा, न्यू बता तू, घर में चा चीनी भी कोनी। तेरे बाबू कित तै ल्यावेगा पीसे? इसने तो न्यू लागे 2-2.5 हजार सैं थोड़े से, 2-2.5 हजार मां भी घर में कितना सामान ल्यावां रसोई का। माँ, मन्ने आच्छी ढाला बेरा है, बाबू की दिहाड़ी में इस घर का खर्चा भी ढंग तै ना चालता, अर इसने पढ़ा कित तै देंगे? तो इसके बिना कहे कहूँ थी, माँ पीसे ल्या के दिए तो या कुर्ते भी कोन तन ढकण ने। अर या इतनी सुनाण लाग जाए मन्ने, जो मैं कोन समझे बावली। कोई बात ना, तू रोवे मत ना, मैं समझाऊंगी। रोऊं तो बेटा न्यू सूं, जी तो मेरा भी करे, मेरी बेटी दाऊ पढ़े, सुथरे सुथरे कुर्ते पहरे, फिर ल्यावां कड़े तै? माँ, के बात होगी, म्हारे धोरै आच्छे लत्ते ना है, दुनिया की के रीस करी जागी, हमने तो दिखे म्हारे घर का ब्योंत के सै। बेटी न्यू कहा करे हैं, इज्जत सै ना तो सब किमे सै। मेरी बेटी ताऊ राजा है, राज, मैं तो उसमें खुश हूँ। बस तू रोना बंद कर दे, रोए तै किमे ना होवे। चाल बेटी, वा चा चढ़ा रखी थी, वा लिकड़ जा कदे। आजा। हेलो हेलो ना करे, आगे डींग धर ले। अगला बाट में कोन खड़्या रह, काम आपां नै है। फिर दो पेटी ले रहा अगला, अर जद नहीं ले ले तू, जा। किमे काम कह ले, कुणसा ए बस का कोनी। प्रदीप है। हाँ, राम राम भाई। राम राम, बैठो। बैठ तो। उड़े क्यों बैठे तू? उरे बैठ जा ना। कोई बात ना, उरे ठीक ना। बैठ जा, बैठ जा, ऊपर बैठ तू। ऊपर बैठ, नुआ देख रोड के ऊपर ऑफिस है, कोई बेरा कौन आ जाए, तू के कर रहा है? बैठ उरे, बैठने खातर तो है, माणस बैठेंगे नहीं भाई। ले भाई, वा बात तो ठीक सै। फिर न्यू कहूँ था। हाँ। तेरे धोरै काम आया था भाई मैं। मेरे तै काम? हाँ। बताओ। थोड़ी आंट सी लाग रही है, रुपये चाहिए थे। रुपये चाहिए थे? हाँ, नाटिए ना भाई, बड़ी आस लेके आया हूँ प्रदीप। सारा गाम में हांड लिया, मन्ने चार अन्य कोनी मिले। फिर आखिरी में न्यू देख्या प्रदीप धोरै चाल। काका, रुपये तो मिल जाएंगे तन्ने, पूरा रुपया का काम करूँ हूँ मैं, और किमे ना करता, लेकिन तन्ने मेरा व्यवहार का तो बेरा होगा। भाई, व्यवहार का तो बेरा है, और दूसरी बात, रुपये लेके जाऊंगा तो दूध दोहे तेरे न्यू के दे के जाऊंगा मैं। दूध दोहण की बात कोनी, ब्याज रुपया लूंगा और टेम पे, और जे टेम तै मुकर गया तो इस चाम के ऊपर बाल नहीं छोड़ांगे। प्रदीप, गरीब जरूर सूं, फिर थोड़ी बहुत इज्जत मैं भी धर आऊं बेटा। मेरी बात सुन ले, मैं आप तक नू कोन कहण लाग रहा कि मैं आड़े इज्जत और बेइज्जती करण लाग रहा हूँ। मन्ने मेरा व्यवहार बताया है, और वो भी मैं तेरे कानी देख के ना इसा की हाँ भरूँ हूँ, नहीं मेरा बाप उरे मेरला भाई होंदा ना तो अठन्नी कोन मिल री तने। ठीक सै भाई, ले, तू मेरी आए की इज्जत राख दे, ये बहुत बढ़िया बात सै। देव काका दे। दूसरी बात, मैं है ना बड़ी आस लेके आया हूँ, मन्ने न्यू बेरा पट गया अक प्रदीप पीसे देगा मन्ने, और कोई आस, आस, आस छोड़ इस बात ना, जे तेरा काम मंजूर हो लिया तो आप मन्ने न्यू बता दो, पीसे दोगे कद फाइनल? ये नहीं होना चाहिए आज हाँ भर ली, फिर 2-3 दिन यू बेटा यू काम हो गया, वो हो गया, दूंगा 2-4 दिन में, है करेक्ट टाइम तो करेक्ट। हाँ, मन्ने नहीं बेरा कितने ते लेइए चाहे। बेटा। आज चाहे एक महीना फालतू नाम धर दे। सुन मेरी बात। दो एक महीने रह रहे, फसल आ जाएगी। हाँ। मेरी फसल आंदे इतने पीसे में। तेरी फसल पड़ जाऊं ओले। बेटा, नहीं। हाँ, सुन मेरी बात, मन्ने कोई लेना देना कोनी। आज दूसरा महीना है, चौथे महीने में रुपये ले लूंगा, सीधी बात सै। अगर और टाइम लेना हो तो ये बता दे। ना, फिर और टाइम का क्या करूंगा, मेरी फसल आंदे। वो तेरा काम है, म्हारा काम नहीं है यो। के आओगा ना आओगा, तड़के थ्रेसर कोन लाग गया, गेहूं हलवी लिकड़ी बेटा, सोका आ गया, नू आ गया, ये राम कहानी कोन सुना मैंने, जो हिसाब है तो टाइम पे पूरा है। ठीक है बेटा, नू कर, तू मन्ने 2.5 महीने करार पर पे दे दे। कोई बात नहीं, ढाई तू कह है, तेरे ते 3 महीने दे दिए मैंने, 15 दिन म्हारी तरफ तै। ठीक है बेटा। लेकिन कोशिश करिए कि तू तेरी जबान पर हो 2.5 महीने वाली पे। बेटा, जबान तो मैं हलवा कोनी पड़ूं, तू चिंता ना कर, 10,000 रुपये शायद। 10,000 रुपये की? हाँ। काढ़ हाथ में को। हाथ में तो बेटा तन्ने काढ़ ली, उसे काढ़ ली, तम सारी निकलना है ना। मेरी बात सुनो, तसल्ली करो। बेटा, मैं तो गरीब आदमी हूँ, मन्ने यार अनपढ़ आदमी हूँ। गरीब, गरीब क्यों था? बेटा, ये तो देखिए, 3,000 रुपये। वो ही कह रहा हूँ नी मैं। तो बेटा, मैं क्या करूँ, मन्ने तो थी मैं हरियाणा गहना होता, मैं तमने हिसाब किताब का बेरा है। ले, पूरे छह हैं ये। चलो, ठीक सै। बेशक तसल्ली कर ले और अपना टाइम याद रखिए। ना बेटा, टाइम याद रखूंगा और जुकर तेरे धोरै लेके जाऊं, न्यू तेरे धोरै देण आऊंगा। और एक बात और सुन ले। हाँ। गांव वाला व्यवहार ना ले लिए कि 2 रुपये सैकड़ा देवां है। तो बेटा? हाँ, मैं बाहर कन तो देवां 10 रुपये सैकड़ा। ठीक है? 10-10 रुपये सैकड़ा बेटा? हाँ, हाँ, मामे देवां, वो अपना अपना रूल है सबका। मैं तेरे घर ना तो देने कोन चाहता, देख तू लेना है, गरज तन्ने है, तन्ने लेने हो तो मैं व्यवहार बताऊंगा, लेकिन तेरी गरीब मारी देख के ना 5 रुपये सैकड़ा लागेंगे, लेने हो तो बता, और नहीं मेरे पीसे उल्टे धर दे। पवन, के सोचा है? रुपये की जरूरत है, रुपये तो लेने पड़े। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, तेरे 5 रुपये सैकड़ा में भी मैं लेके जाऊँ और तन्ने ब्याज समेत देके जाऊंगा बेटा। कोई बात ना, ले जा भी जा। बोल, तन्ने भी जमा खून खा रखा है मेरा। मधु। हाँ बाबू। हाय बेटी, के कर रहा है? किमे ना, बैठी सूं, के करूँ थी मैं? बैठी है, तेरी माँ कित जा रही है? बेरा कोनी कड़े जा रही है, होगी आड़े किते। मधु, के बात सै बेटा, न्यू उखरी उखरी क्यों बोलण लगी तू? के बात बाबू, ये मेरे बोलण पर भी दिक्कत होण लगी के थमने? लाडो, न्यू क्यूकर बोल रहा है तू? बेटी, न्यू कोनी बोल्या कर। सही बोलूं सूं बाबू मैं, के गलत कह दी मन्ने? के बात होगी? हाँ, आ जा तू, तेरी ये कमी थी, बता दे के बात सै आड़े। हाँ बेटी, या क्यां तै नाराज कर राखी, क्या हो गया? बाबू, बात तो किमे भी कोनी होई, अर तू इब ती इस बात ने ले बैठी है कि? किस बात ने लेके बैठी है बेटा? एक बात बताऊं, असली नाश की जड़ तू ए सै। मधु, बेटी, न्यू क्यूकर बोले जाओ, तुम दोनों भाण सो, आपस में राजी राजी। बाबू, मैं बताऊं के बात सै? या तड़के वो मेरी माँ पे कॉलेज खातर रुपये मांगे थी। हाँ, तो एडमिशन नहीं करवाऊं? मैं बोलण तो लाग रही हूँ, बताण तो लाग रही हूँ बाबू तो। हाँ बेटा, बोल। एडमिशन की नाटगी मैं, मखा भाई अपने घर का ना देख ले, तो बाबू या तो कोई गलत बात ना थी। मधु, बेटी, निशा ठीक कह है, अपने घर की हालत देख ले बेटा, अपने एक टाइम की रोटी का तो जुगाड़ सै भी कोनी, तन्ने क्यूकर कॉलेज में भेज लाडो मैं? बेरा था मन्ने, मेरी माँ या तो जो बोले ही थी, तू भी बाबू उन्हें की ओड़ बोले है। बेटी, मैं उनकी ओड़ कोनी बोलदा, मैं ठीक कहूँ हूँ, मन्ने आगे दिखे लाडो। तो बाबू, मैं आगे के हालात सुधारण खातर पढ़ना चाहूँ हूँ। के फायदा 12वीं कराए का, मन्ने नू बता दे, जब आगे पढ़ना ही कोनी था तो। तो मेरी लाडो, पढ़ेगी क्यां के सहारे? वो जो भाड़ा तो ही कोनी। तो पास बन जागा बाबू, सरकारी कॉलेज में एडमिशन होगा ना कि प्राइवेट में। तो बेटी, पास भी पीसां बनता वा। इतना का ना बने, 1000-1500 रुपये लाग जाएंगे, सारा साल फ्री जाऊंगी मैं बस में बैठ के। मेरी बात सुने, 1000-1500 रुपये लाग जाएंगे, नुए आवे हैं के, पेड़ पे लाग रहे हैं, तोड़ ले आओगी? तू तो अपनी चौंच ने बंधे राख्या कर, और जब मैं बात करती हूँ ना, बीच में मत बोल्या कर। मधु, समझ गई? मधु बेटी, सोच्या कर, समझ्या कर, फिर बोल्या कर। तू के बोलण लग रही, तन्ने कोनी बेरा ने। बाबू, मैं किमे गलत तो करदी कोनी, और ना गलत करण की कहंदी थमने। ठीक है। एक कॉलेज की बात थी, उसे परागण बना दिया थमने छोटी सी बात का। ठीक है लाडो, तू अय्याशी करण कोनी जाती, पढ़ण लिखण खातर कहूँ मैं। चुप हो जा। तू चुप हो जा। नाश की जड़ तो तू है असली। बाबू। हाँ बेटा, बोल। तू भी किमे कह के चली जा, सारे कहण लाग जाओ, ठीक सै, क्योंकि मैं कहण जोगा सूं कोनी ने, मेरी बेटी का एडमिशन कोनी करवा सकूं मैं। तो बाबू, मन्ने तो किमे कही है कोनी, अर मैं तो पढ़ती भी कोनी, ना मैं पढ़ाई ना आगे अड़ाती, मन्ने भी बेरा म्हारे घर के हालात किसे सै। हाँ बेटी, तू घर के हालात देख के कोनी पढ़ना चाहती ना, अर तू कहंदी भी कोनी ना। मैं सारी समझू हूँ, क्यों? मैं एक कमजोर आदमी हूँ, अर कमजोर आदमी हर जगह मुँह की खावैगा, किते चले जाओ। आज मैं मेरे बालकां आगे शर्मिंदा हो गया, मन्ने शर्म आण लागी। बाबू, शर्मिंदा क्यां में हो गया अपने बालकां आगे? मैं तेरी गेला खड़ी रे, मन्ने बेरा मेरे घर के हालात किसे है, मन्ने इसी पढ़ाई कोनी चाहिए बाबू। अर वा बालक सै, बालक बुद्धि में या बोलण लाग रही है। ठीक है बेटी, ठीक है तू। किसे का भी बाप है ना, अपने आप बालकां आगे मजबूर कोनी होया करे, अर ना कदे नू सोच्या करे अक मैं थारे आगे निहत्था हूँ, मैं कमजोर हूँ। बाबू, आज कह दी है ये बात, आगे तो जुबान पे ना लेके आइए। बेटी, इस बात में कोई शक ए कोनी अक मैं कमजोर सूं, कमजोर सूं तो कमजोर सूं है मैं। क्यां में कमजोर सै बाबू, यो घर चलाण लाग रहा तू। कड़ै चलाण लाग रहा? कौन चलावे है? दिहाड़ी मजदूरी तू करके ल्याता होगा। थारी जरूरत तो पूरी कोनी कर सकूं मैं, के घर चलाणा है यो? इसी जरूरत का आग लगा दो, हमने इसी जरूरत पूरी ना करनी, हमने दुनिया के ढाला शौक ना करने बाबू। हमने नू बेरा म्हारा ब्योंत के सै, म्हारी चादर कितने, हमने कितने पां पसारने हैं। ठीक है बेटी। बस आज कहूँ हूँ, दोबारा नहीं कहूंगी बाबू, या बात ना लेके आइए अपनी जुबान पे कदे, अक मैं कमजोर सूं। म्हारे खातर तू कमजोर कोनी, हमने बेरा तू म्हारे खातर शहंशाह सै, अक जो म्हारे घर का इतना खर्चा और बस सब किमे तू उठा रहा बाबू। कोई बात। म्हारा पेट पालण लाग रहा बाबू, इस तै बड्डी के चीज होवेगी? बेटी, तन्ने बहुत बड़ी बात कही है, फिर मैं है ना अपनी नजरां में तो गिरू ए हूँ। अक मेरी बेटी पढ़ण की कह है और उसने पढ़ा नहीं सकता, या बात तो समझ नहीं जा तू। बाबू, अगर उसकी पढ़ण की जिद सै ना, तो थारी गेला मैं चाल्या करूंगी काम पे। ना बेटी ना, लोग बाग मन्ने पहले के के ताने मारे हैं और फिर न्यू कहण लाग जाएंगे, अक छोरी पे काम करवावे यो, छोरी की कमाई का है। बोल, यो बर्दाश्त किस तरह कर लूंगा मेरी लाडो मैं? बाबू, दुनिया म्हारे खाण ने ना दे के जाती, ना म्हारे घर अनाज की बोरी गेर के जावे। ठीक, हमने खुद ने कमाणा है और खुद ने म्हारा घर चलाणा है। बेटी। जब दुनिया के ना देखेगा ना, तो हम जीते कोनी बचां, मर जांगे। मेरी लाडो, दुनिया घरां है ना अपने दाणे कोनी गेरे, ना खाण ने देवे, ना पीसा धेला देवे। हाँ, दुनिया ताने मारण खातर त्यार खड़ी पावेगी लाडो, और ताने तै बचण खातर यो तेरा बाप है ना, दिन रात एक करेगा। किमे भी करणा पड़ो मन्ने मेरी बेटी, कोशिश करूंगा अक तमने क्याहें की नदीदी नहीं रहने दूं। या दुनिया सै, अर इस दुनिया में जितने लोग हैं ना, उतनी बात सै। तमने सुनाई थी ना या कहानी। चौधरी। हाँ बेबे। क्यूकर जा धोरै धोरै, आ जा। हाँ, ये के काम लाग रही है तू तो? फिर के बात होगी, काम लाग रही सूं तो? मैं भी जां थी बेबे घेर में, वा गोखड़ी सै, दे दे है दो धार, आधा किलो दूध दे सांझ नै, आधा किलो सांझ नै, उन संभाल के आऊंगी, किमे सानी छिंडवा गेर के आऊंगी। कोई ना ले, ठीक सै या बात तो। क्यूकर बिचल रही है तू? ए बेबे, के बिचल रही हूँ, बस सर्दी जुकाम और बस दुखी हो रही हूँ। फिर दवाई लिया रे। नहीं तो गरीब आदमी, अब किसी दवाई सै, रोटियां के सांसे हो रहे। ए सावित्री, रो क्यों बेबे? यो टेम तो के बेरा किस में आ जा। बेबे, जो म्हारे में टेम आ रहा है ना, मैं तो यो कहूँ, हे भगवान, किसे बैरी दुश्मन में भी ना दिए यो दिन। कोई ना सावित्री, न्यू हिम्मत तोड़्यां तो काम कोन चाले। तेरे दो दो छोरी, वे भी ब्याणी है, न्यू रोयां ते के काम चाले बेबे? बेबे, दुख इस बात का है, दो जानवर ना भी तो न्यू कह्या करें, दुखी सुखी भूखे सूखे काट द्यां रे। एक टिंगर हो जाए तो भी रोणा कोन था। हाय, छोरियां कानी देख देख जीवां हां, छोरी भी जवान होगी, सां नै टूक खातर चून कोनी बेबे, अर क्यां तै ब्यावांगे? कोई बात नहीं, वाए बात सै, मालिक नै दी है ना, तो आगे का राह भी घाल्या करै सै। ये तो ढलती फिरती छाया सै। बेबे, म्हारी तो सखर में खड़ी सै, न्यू ला ले, पलड़ा बुराड़ म्हारै लाग रहा है। कद ढलैगी या छाया, म्हारी तो कोन ढलै, हम ढल जावांगे। ढलैगी, ठीक, न्यू ना करै, न्यू रोओगी तो उन बालकां कानी भी देख्या कर थोड़े घणी, वे छोरी के करै बेचारी फिर। ए, बालकां कानी देख देख के देही आधी होली मेरी। स्कूल में दुनिया टाबर जाए, माँ कॉलेज में जावांगी, माँ कॉलेज में जावांगी। जी तो मेरा भी बड़ा नी था। हो ढाण नै पराण नै भी जी करे, फिर कड़े तै के करां। तेरा जेठ सै वो रातू सांपां सिर गावै है, न्यू कह्या करै कदे तिहाई नै बोवै, कदे चौथा नै बोवै सै। ए बात सै, वो करा तांगा तुरसी, वो खा जा डोरा सुरसी। हाँ। आखिरी में बेबे के मिले हमने, दो सेर दाणे भी कोनी मिलते, साची बूझे तो पहली पूरे कर ल्यां। के करै, वाए बात सै, भूखा भी कोनी सोया जा, हैं? बालकां का पेट भी भरना पड़ै सै। के बूझेगी, आधी हाण भूखे भी सोवां नी था, तेरे आगे के लुकों बेबे, आतड़ी मोड़ के सो जां। समझूं मैं इस बात नै, ठीक, या म्हारे में भी बणी थी, अर सब दिन एक से कोनी हो, आवैगा थारा भी टेम सही। देखी जाए बेबे, कद आवैगा। कोई ना, रो ना, न्यू ना करै तू। जा सूं बेबे, कर ले तू काम। ठीक सै। बता, हे भगवान, इसा टेम तो किसे में ना ल्याइए। न्यू कह्या करै, भूखा सो ना कोई, भूखा उठै। पवन है, ओ पवन है, कड़ै जा रहा सै रे? सुंदरपाल। हाँ, कड़ै जा रहा पवन? अरे तो खेत में जा रहे हैं। खेत में? उसनै किमे याद कोनी के? याद तो क्यों कोनी श्याणा, पीसे लेके के कोए भूल्या करै है? तम तो रुपये लेके भूल गए, चार करार जा लिए इब ताईं। श्याणा, करार तो जा लिए, मन्नै भी बेरा है, फिर रुपये कोनी बणे, हमनै के शौक थोड़ा है, तो हमनै घरां हांडावां। तमनै तो शौक के हो रहा सै, अरे करार पर दे दे ना, तो आगे देण नै भी राह हो जा। श्याणा, ज्ञान तो दे रख्या है भगवान नै, फिर अगर इब भी दे दी सेती, के बताऊं इब तन्नै, यो के मन्नै कोनी बेरा इस बात का, करार सुथरा हो तो फिर भी मिल जाया करै। भाभी, तू तो न्यूए पड़ी सै इस गरीबी में, क्यांतर पड़ी सै इस गरीबी में, बता। लिख राखी श्याणा, न्यू पड़ी हूँ। कोनी लिख राखी। के बात है? बात कुर्सी कलम है भगवान की, मोड़ देगा वो। तू चाहवै तो को गरीबी रहना, चाहे और रुपये ले ले। अच्छा, के कहणा चाहवै तू? मुंह संभाल के बात कर, तेरी माँ के समान सूं मैं। अरे, समझ गया ना? समझी कोनी मेरी बात, मैं के कहना चाहूँ खूब समझूं मैं, तू बोल रहा है ना उड़ै। तै पड़्या था उड़ै, मैं जूती काढ आया, कित राजी हो रहा तू? मेरी बात सुन भाभी, देख, हाँ। ये चूल्हा में आग ठुड़ान ला रही। हाँ। कह तो मैं तन्नै गैस और सिलेंडर दोनों चीज ल्या दूं। जो मेरे नसीब में सिलेंडर नहीं लिख्या तो तू के ल्या देगा? और कै दिन ल्या देगा तू? नसीब तो बनाना पड़ै सै। अच्छा। हाँ, तू तो सै बावली। मेरी बात सुणे, इब घरां कोए कोनी सै, अर मैं सुथरी ढाळ कहूँ हूँ, हाथ जोड़ के प्रार्थना करूँ हूँ, सुथरी ढाळ चल्या जा, ना इसा कर दूंगी, समझ में कोनी आवैगी, कड़ै जाके आया है यो। तो भाभी, मैं के गलत बोलूं सूं? और तू सुथरा बोल रहा है के? भाभी, मैं तो सुथरा ही बोल्या हूँ, तन्नै गलत लागै, और तेरा भला की कहूँ मैं तो। इतना भला ना सोचै मेरे बारे में, तन्नै के चिंता है मेरी? भाभी, मन्नै चिंता है सै, तू गरीबी में पड़ी। अच्छा। हैं? और मैं पीसे ले रहा, और तू दुख पाण ला रही। तो तन्नै पीसे ले राखी हुए, छोड़ दे कोई दिन तू, तन्नै दे देंगे, हाथ जोड़ के प्रार्थना करूँ तेरे आगे। कोई बात कोनी, मैं पीसे भी दे दूंगा सारी। ओ, चलो। सुन ले, थप्पड़ का बदला लेके रहूंगा। अच्छा भला जी कर दी मेरा है, हाँ, देख लूंगा, मन्नै भी चंद्रपाल कह दे सैं। तेरे बरगे चंद्रपाल दोती सांडे सैं। हाँ, अंडा लटका सोट बांधी। कुलच्छणा। एकली देख के सोची थी ये। खानदान सही इज्जत सै म्हारै। बेहुदा। आ गया तम? आ गया मैं तो आण नै के। मैं न्यू कहूँ थी। हाँ। चंद्रपाल कितने पीसे मांगै अपणे? के बात? पूछो। चंद्रपाल का 1.5, 1.75 लाख रुपया है और ब्याज अलग। सारे मिला के 2.5-1 लाख होंदे होंगे। इब यो घर बेच दे और उसके पीसे तारो। बावली सै के तू, किसी बात करण ला रही है? इस घर नै बेच देंगे, रहवांगे कड़ै? और अपनी तो छोड़ दे तू, दो दो स्याणी छोरी नै कड़ै लेके जावांगे? मेरी सुण स्याणा, इस घर तै तो है ना, आप ही किते रोड पे बैठ के रोटी खा ल्यांगे ना, उड़ै अपणी इज्जत सै, घर में इज्जत कोनी है अपणी। क्यों, न्यू क्यों बोल रहा, के बात है? वो आया था चंद्रपाल। चंद्रपाल आया था? हाँ। फिर? मन्नै एक दिन उल्टा बोल्या। हैं? मेरा हाथ पकड़ लिया, उल्टा सुल्टा बोल्या, न्यू बोल्या तन्नै पीसे बांट दूंगा, तू दुखी क्यों हो रही सै? उसके पीसे दे दो छड़ो। दूंगा, रे इज्जत प्यारी, मन्नै पीसे प्यारे कोनी। सैनी, ये सारा बखत करवाया, ये तो किसकी हिम्मत सै? वो क्या करे, वो कर रखी है। गरीब की बहू, सबकी भाभी। भाभी तो ठीक समझती, लेकिन उसने ये बात घरां के क्यों कही? बस सैनी, ना कहो मेरे ती, मेरे पै सुणी कोनी जांदी, देही म्ह आग सी लागै है, फिर करूं के? ये सारा न्यू बोल्या। खेल ऊपरला करवा दे। हाँ। पाछा न्यू बोल्या, मैं थप्पड़ मारया उसके, मेरा हाथ पकड़या जिदे। न्यू बोल्या, इस थप्पड़ का बदला लेके रहूंगा। ठाडा हो रुपया दम पे है ना, बदला ले इसका थप्पड़ का। तो के रपिये सब किमे हो है? सैनी। इज्जत आबरू किमे कोनी होती। आज के टाइम में सब किमे रपिये हैं। गरीब आदमी नै कोई कोनी बुझता, गरीब आदमी नै तो पागल मानै हैं, बोले यो साला पागल सै, हांडै धक्के खांदा। ना, मन्नै उरै ज्ञान की बात सुनाण लग गया। मैं बोली, माँ बेरा सै ना हमनै, तेरे तै बड्डे हाँ, सब जाणां हम ही। फिर लेकिन वक्त तो है ना, यो डरदी फिरदी चाहे हो के किस में आ जा। न्यू बोल्या, तेरे के मांगै वक्त है, तन्नै गैस चूल्हा ल्या दूंगा, तन्नै न्यू ल्या दूंगा। इसी इसी बात करके गया, मात्र भाई घरां कोनी आवै जद आइए। बोला, तेरे तै बतलाण आया हूँ मैं तो। अच्छा, चलो सैनी, कोई बात कोनी, इसी बात तो सै कोनी, इस भरे गाम में अपना कोई भी कोनी होगा, कोई ना कोई तो अपना में माटी पाओगा। सही बात है। है ना, ले करूंगा बात किसी न किसी तै, जै मेरा हाथ फिरदा होगा तो उसका हिसाब किताब करके ना। और तड़के बेरा होगा, वो तड़के और की भी दो जब बात जुड़ेगी, कोनी है? या बात तो ठीक है, जब टाइम पर नहीं पहुंचे तो अगला आवै तो गाए, फिर कोई बात कोनी सैनी, किमे न किमे इंतजाम तो मैं करूंगा, जो तन्नै कही है ना, जा तू कर ले काम। पवन, रपियां की बात तो ठीक थी, इब या बात इज्जत पै आगी, हाथ पै हाथ धर के ना बैठै। मेरी बात सुन, वो दो जणे रुपये मांगे थे, रामफल के और उसके, हाँ। सेडू के, ल्याया तू? ना, मैं तो कोनी ल्याया। फिर तै न्यूए राख रख्या, तन्नै तनखा देण लाग रह्या। अल्या जाए फांसी लगा दे, वो मेरे रुपये दे। दे दें, दोनों गरीब आदमी के न्यू थोड़ी ना करया करें। गरीब, अच्छा, आप ही गरीब हो जावांगे ना, रुपये ल्यावांगे तो। राम राम। राम राम। हाँ। तो न्यू कहूँ था सेठ जी, अक तम घर आ गए थे। हाँ, गया था। तन्नै फिर न्यू बोल्या करें के? के बोल्या करें? और के, एक बात तो गरीब, हाँ, इज्जत तो होंदी होगी। अरे तो मैं के कही थी? मैं तो मदद की कही थी। मदद की कही थी? हाँ। न्यू मदद करया करें, बोले तन्नै गैस सिलेंडर ल्याए दे दूंगा और फलाना धिंगड़ा। देख मेरी बात सुन। मेरी बात सुन, रपिये दे रखे सैं और के के कोनी दे रखे, मेरे रपिये दे दे। घणी बात आवै ना, एक हफ्ता टाइम सै, मेरे रपिये पहुंचा दिए, मैं घर तै काढ दूंगा। लाला जी, हाथ जोड़ूं, एक महीने में रपिये कित तै ल्याऊंगा? कम तै कम की सोच तो ल्यो। ओए, तू जा, उगाही करके ल्या। अरे मेरी बात सुन, मन्नै गरीब पाळण का कोई ठेका कोनी ले रख्या, मेरे रपिये दे दिए। सेठ जी, मैं न्यू कोनी कहंदा अक तम गरीब पाळो, मन्नै को थोड़ा टाइम तो दे दो और घरां ना जाइयो बस। के टाइम दे दूं? कितने करार हो लिए, कितना टाइम दूं? कोई बात कोनी, थारे के कमी है? भगवान की दया तै खूब दे रख्या है। अच्छा, न्यू बांटी जाएगा तो कमी हो जाएगी, मैं भी तेरे बरगा हो जाऊंगा। सेठ जी ना, इतना सो अच्छा कोनी हुंदा, तम तो बड्डे हो माणस, तमनै सारी बातां बेरा है। फिर मन्नै तेरी साधी के नहीं, तन्नै के करी मेरे सेती? सेठ जी, मन्नै तो किमे कोनी करी, गलत तो तमनै करया है। के गलत करया हमें? भला की कह दे ना, तो गलत करया सै, हैं? ना। इब बेरा पटेगा तन्नै, करूंगा जिद। ना सेठ जी, न्यू ना करो, हफ्ते भीतर रपिये कित तै ल्याके दूंगा मैं? मन्नै कोनी बेरा, चाहे खुद नै बेच, चाहे तेरे घर नै बेच, मन्नै रपिये चाहिए। सेठ जी। अब मेरे पां ना पकड़े। सेठ जी, ना, ना करो, हाथ जोड़ूं थारे आगे। हाथ हूथ जोड़ने की कोई जरूरत कोनी, मन्नै कोनी हाथ जुड़वाने, मैं कोई विष्णु भगवान सूं के? सेठ जी। मेरी बात सुन ले। ना। ये रोण के ढिंढोरे छोड़ दे। ना सेठ जी। तू के सोचा मैं पिघल जाऊंगा? सेठ जी, कम तै कम मन्नै एक फसल का मौका दे दो। मैं तो दो दिन तै तीसरा दिन कोनी होण दूं, गाम तै काढ दूंगा। ना, न्यू ना करो सेठ जी, आप समझदार माणस हो और आपका तो शुरू तै ब्योंत सै। एक वो कहा करै, समुद्र में तै चिड़िया जो चोंच भर ले जा नै, तो नीर कोनी घट्या करै। मन्नै घणी समझदारी कर ली बस। और समझदारी करके छक लिया मैं। सेठ जी, हाथ जोड़ूं तेरे आगे, थोड़ी दया कर लो मेरे ऊपर। कर राखी सै दया, मेरी बात सुन ले, एक हफ्ते का टेम दे राख्या सै, एक हफ्ते में रपिये दे दिए ना तो ठीक सै, नहीं तो पुलिस नै तेरे घर नै लेके आऊंगा, तेरा इसा जुलूस काढूंगा, अब दुनिया देखेगी। सेठ जी, मेरी इतनी बड़ी बेइज्जती ना करो, तामे जूत मार लो मेरे, मेरे कोई आट कोनी। और सेठ जी, मेरी इज्जत सै गाम में। तू परे नै, भीख मंगा उरा आ गया। परे नै, सरे नाण ना, खाण ना, अड़ा के पां पकड़ के ने, सेठ जी। दिखाओ सै। तू मैं कही है ना, वो कर ले, ना तेरे ऐसी करूंगा, खा ना कुत्ते खीर। कोन समझ में आई तेरे? सेठ जी। चल्या जा उरे तै, अर रुपया इंतजाम कर ले जाके ने। जाने रे, तेरे बरगे भी कोन देखे इसके मने। सीधा हो ले आगे ने। आ जा सै रुपये मांगणे ने, जित्तो पां पकड़े हैं, अर पाछे लाड़ सा पाई जे, 1 रुपया कोन दे। आया सै मन्ने धमकाण नै यो। मैं बताऊंगा उसने, जिद्दे बेरा पाटेगा। बाबू, बाबू, माए, ए माँ, देखो ना, बोलता कोनी, कितनी बार होगी मन्ने बोलदी नै। के बात होगी? हैं? क्या हो गया बाबू? किमे बात? हैं? किमे बात? हाँ, बात तो सै, बताओ मन की बात सै। बाबू, क्या हो गया? हैं? यूं किस तरह उदास हो रहे हो आज? ना, ठीक हूँ। ना, किमे तो बात सै। न्यू मुंह क्यूकर उतर रहा है, कुछ बात है के? किमे बात कोनी बेटी, मैं कहंदा रहा। फिर रो क्यों हो ना, बात है तो बात बताओ। बेटी, गरीब का कोई कोनी, अर छोड़ देंगे आप यो गाम, इस गाम में को रहां आप। बाबू, गाम क्यों छोड़ देगा? बावळा हो रहा है के तू? अर हमने किसे तै मतलब ना है, हमने तेरे तै मतलब है। गाम छोड़ देंगे? के कहो तमी? गाम छोड़ देंगे, कड़े रवांगे अभी? इब तो बड़े को थे तमी। स्याणी, तन्ने कोनी बेरा, आज मेरे धक्के लागे हैं। गरीब जरूर था, पर इतनी बड़ी मेरी बेइज्जती कोनी हुई। अर उरे के करूंगा के मैं? तो बाबू, किसने मारे हैं धक्के? बात तो बता दे। लाडो, के कर लेगी तू? के मैं कर लूंगा? मैं बस हो रहा बेटी। के बताओ भी के? नू तो बता, बतावा नहीं घर एकला घुट घुट के, नू मरेगा तू। स्याणी। बेटी, गरीबी बहुत बुरी हो है। मन्ने नहीं बेरा था अक मेरे गेल इतनी माड़ी बन जाएगी। किसने के कह दिया? मन्ने नू तो बता दो, तो अभी कड़े गए थे? स्याणी, मैं किसे ने बताण जोगा तो कोनी, क्यों मेरे को लटाणा सा तो कोनी। तो को जाके नू कह दे कि मेरे बाप ती क्यों कही। हम रहे कहण वाले। या के बात, बेटा है तो बेटी तो ये रही अपने। लाडो। ना बाबू, बता किसने के कही है, हम देखांगे उसने जाके। ना बेटी, ना। उसकी। तम अपने घर आए रहो। मेरी सुनो, किसी ने बताओगे और जो बालकां ने नहीं बताओगे, मन्ने नहीं बताओगे तो किस आगे दुख रहोगे? बात चलो बतानी पड़ेगी। स्याणी, मेरे भीतरला में से बस तो मन्ने एकला छोड़ दो। अकेला छोड़ के के कर दोगे तम? बेटी, मन्ने एकला छोड़ दो। बाबू, बेटे ना हो तो क्या हो गया? बात बतानी पड़ेगी। और हम तेरे बेटे सैं, हाँ। बेटी कोनी। बात बता दे, के हुई? एक बात बताऊं स्याणी, मन्ने इस बात का दुख कदे भी कोनी होया था कि मेरा बेटा कोनी। फिर आज मेरा भीतर बैठ के आवा, भगवान एक बेटा मेरे दे दे ना, तो आज मेरे धक्के तो भगवान ने तो बता, बात के सै? नू ना करो तो बताओ। हम ले आए बेटे की जगह। बताओ तो। स्याणी, मैं चंद्रपाल धोरे गया था। फिर? मेरी वा बेइज्जती हुई है बेटी, तो किसी माणस की नहीं हुई होगी। उसका तो किमे घणा ऊपर का मोर है। ना लाडो, ना। ना बेटी, ना। तो उसकी किस तरह हिम्मत होगी तेरे तै किमे भी कहण की? लाडो, चुप रह जा बस। बेटी, अपना बखत बलवान होए, जिसा भी टाइम लिकड़े ना उसा काट दो। मानो क्यूकर? बेटी, इसका मतलब तो उनकी हिम्मत और बढ़ेगी। बेटी, ना किमे कहांगे तो। घटिया माणस सै बेटी, वो किमे भी कह सके। तो अपने भी कोनी सिल रहे, आपां भी सुणा सकां हां। वो एक का तो दो सुणांगे। मधु, लाडो, अपने मुंह सिल रहे बेटी, यो रुपया नै बड्डे बड्डे के मुंह बंद कर दे, अपना भी बंद हो रहा है। अर मैं तो बेटी बाबू, रुपया तो हाथ का मैल सै, हाथ सै उस धोरै काल नै कोनी, फेर के करेगा? बेटी, मन्नै बेरा है, सारी बातां बेरा है, फेर करूँ के, मैं बेबस हूँ, लाचार हूँ मैं। मैं कही उस बात पर गौर करो। हाँ, अर हम देखांगे उसने के कही है। बेटी, ना। ना बाबू, हो रही है बात। ना। तेरी सुन ली उसकी। बेटी, जब तम जाओगी ना, मैं देख लो। के देख ले? तेरा बाप नहीं पाओगा तमने, घर तै बाहर जाण की जरूरत नहीं, अपने घर आ रहो। बाबू। जब मन्नै जिंदा देखणा चाहो तो घर तै बाहर ना पां, नहीं तो रहोगी तम। कोनी जा, तम दुख ना करो। क्यों मारो मन्नै जिंदा जी तमें? ये दुनिया तो ताने मारण लाग रही है, तम तो जी लेण दो मन्नै, कम से कम तम तो मेरे होगे, ये तो दुश्मन सै। ठीक सै बाबू, चुप हो जा बस, हम किते कोन जाते। बस तू रोवै ना। कोनी देख्या जांदा म्हारे तै नू रोंदा। बाबू, तेरे सामने जब दुख आवे है। तम जो बताओ, थारे सारे होंगे अभी। तम इसा कच्चा जी कर दिया तो अभी म्हारा क्या हाल होगा, न्यू बताओ तम। ठीक है। तम हिम्मत हार के टोटा सेवड़ा करांगे। स्याणी, मैं टोटा नफा सब मैं बर्दाश्त कर लूं। मेरा तो खून बाबू, मैं के कहती थी? हम भी सब कुछ बर्दाश्त कर सके हैं, पर थारी बेइज्जती बर्दाश्त ना कर सकते। तम बात बता दो, के हुई है? इब भी पूछे थारे तै। बात कोनी पूछा रे बेटी। क्यों ना पूछा करे? जा, ना बेटा। काम कर ले तू। देखी जाएगी मैं होगी सब। प्रदीप। हाँ। आ जा भाई। याद सै के मेरा नाम तेरे? भाई, याद सै मेरा, भूल्या कोनी हूँ मैं। तो फिर पीसा का टेम है? भाई, पीसे आली तो न्यू है, कोनी बन पाए। हैं? बन कोनी पाए भाई। मन्ने के कहा था तेरा आगे? तू ही मेरे पे 6 महीने फालतू ले ले, लेकिन टेम पे मन्ने रुपये चाहिए तो चाहिए। प्रदीप, इस बात का मन्ने बेरा भाई, अक रुपये तो चाहिए, फिर के करूँ? हाथ तो उड़ाऊँ, पाँव तो उड़ाऊँ, बने तो कोनी। ये तेरे की तरियां ढीला मुंह छोड़ गया, हम कह देनी कोनी बने, के करां, कोनी बस का, तो म्हारा काम कोन चालै, सांझ तै पहला सत्यानाश हो जा, ठीक सै, अर लोगां का हो जा कब्जा। ठीक है भाई। ठीक है, ठीक ठीक में बारना पड़ै है। रपिये कर्जा मत आई बे, मैं जाऊं कोनी आज बिना रपिये ले। भाई, ते हाथ उधारे ले आऊंगा, देखा मिल जाएंगे तो, हर एक दो दिन में तो पहुंचाऊंगा। ना, तेरे या मुच्छां में रोड़ी लानी तो बड़ी याद रह जाए। यू काम तो तू बड़ा टेम पै कर ले है, हैं? रे बेशरम भले आदमी, तू साबत गाम नै डकार गया तू। तेरा जी सुखा जागे कर्जा ठाणा में, जित्तो तने काचे काचे नोट 500 500 गिण लिए, वहाँ कमावण नै जोर पड़ा है, उरा खाटा बैठा रह तू सब दिन है। तेरा हाथ कोनी, पैर कोनी, एक शरीर कोनी तेरा। काम कर ले, 500 रुपये दिहाड़ी मिले, कित्ते भी कोनी। प्रदीप, तू के मानै, मैं दिहाड़ी पे जांदा कोनी? कित जा तू? अरे दिहाड़ी पे जाऊं हूँ, अगले न्यू कह दे, बोले, तेरी उम्र कोनी, तेरे पे कोनी बणै बोल्या। ले तने मैं लगवाऊं काम पे, हैं? लगवा दे भाई तू। तेरे करण के लक्षण तो कोनी, फिर इन तेरी मुच्छां की मरोड़ी टूट जाएगी, और तू रेतम रेता होगा तो यो फैशन तो कोन रह तेरा। ठीक है भाई, कह ले, बखत सै, बखत सै भाई, कह ले। मेरी बात सुन ले, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, क्यों मेरे सर होण लाग रहा है, मेरे रुपया जब्ता कर दे, हाथ जोड़ के ल्यूं हूँ मैं। भाई, हाथ जोड़ने की जरूरत कोनी ना, मेरा हाथ मान दे, मैं तेरे घर पहुंचूंगा, हर रुपये दे के आऊंगा तेरे। तेरा हाथ में कोनी आवा, साबत उम्र भी, साबत गाम के खा के मरेगा तू। अरे प्रदीप, न्यू क्यों बोल रहा है? सारी उम्र भी मेरा न्यू रहूंगा मैं। क्या तै तेरे नाम पर को ठेका छूटना है, अक उस पर रुपये आ जाएंगे तेरे, हैं? के सौदा भाई तू? यार रोवै ना, पाखंड ना करे, ठीक सै नहीं? तेरे बरगे घणे टकरां मन्ने, सांझ तै पहला रोणिये, न्यू रोओगे तो हम रपी छोड़ी जावांगे, म्हारा तो नाश हो जाएगा, खा जाएंगे लोग हमने तो कच्चा ने। ठीक है भाई। अरे ये टिंगरी बैठी, इन्हें ब्याहंदा कोन तू? हैं? ब्याहूंगा भाई, किते न किते बालक देखूंगा, दो पीसे। हाँ, गाम का और भी काला मुंह करवाओगे तमें। न्यू क्या तू बोला प्रदीप? के तो और कहीं नहीं, बूढ़ी करेगा केड़े तू? बड़ पीपल लाऊंगी भी है। तो फिर टेम सर आप पे ब्याह दूंगा, मन्ने के सोच कोनी। अच्छा, तेरे धोरे टेम की लिस्ट सै, आज लिस्ट लिकड़ेगी, ब्याहूंगा इनती। ये के बेरा कद उडारी ले जाएंगी, हांडा गोबर खांदा फिर तू। प्रदीप, जबान संभाल के बोले। हाँ, वो रही जबान है। हमने सारा बेरा है, हर ढाल के आदमी टकरां हमें। प्रदीप, गरीब आदमी। हर तो ये घणी मूछ बढ़ाई हांड्या करे ना, इनकी तो सब तै घणा नाश पाया करे है। भाई ठीक सै प्रदीप, कह ले। और मैं तो तन्ने एक ही बात कहूंगा बेटा, यो बखत करया किस समाज है, घणा ऊंचा बोल नहीं बोलना चाहिए। मन्ने ऊंचा बोल कोनी बोल्या। अरे एक बात और सुन ले, तेरा फायदा खातर कहूँ हूँ, मैं कहूँ उड़े इन छोरियां का रिश्ता कर दे तू, बढ़िया परिवार है, और तेरे रुपये भी छोड़ देंगे। प्रदीप, जब बढ़िया परिवार है तो रिश्ता करवा दे भाई। मेरी बात सुन ले, घटिया बढ़िया तने के लेणा है, नोट गिणिए नोट। प्रदीप, गरीब आदमी जरूर सूं, बेटी कोनी बेचदा मैं। अच्छा। इज्जत सै मेरे। तने मैं दलाल ला लिया भी है। तो बातें तो इसी करे है। तेरा फायदे की बात करण ला रहा हूँ कि मैं दिमाग बच रहा हो तो। अच्छा, छोरी। तू छोरी बारणा के तू उठ जाएंगी, इन्ना अगला घर पा जाएगा और तने रुपये पा जाएंगे। लोग तेरे बारणा छड़न लाग रहे, दे दे किसे का हाथ का उतर है। अच्छा, बण्या उरा दातार बण्या बैठा तू। इन छोरियां ने बेच दूं, फिर रुपये ले लूं। तने कुण कहे बेचण की? बेचणा के है? बेचणी तो होंगी तने। इसका मतलब क्या है? तू न्यू कहना रे छोरियां ने बेच दे, रुपये गिण। रुपये गिण। तो मेरे रुपये दे दे फिर, इतना शान दिखाण ला रहा है। सै किमे तेरा आगे पाछे, भूखा नंग तू। भाई, रुपये पहुंचा दूंगा तेरे, ठीक है? ठाडू ना बोला। मेरी बात सुन ले, 2 दिन का टाइम देऊं हूँ, भिड़ा के मार दूंगा और सारा सुदन ले जाऊंगा किसरा की। कदे घणी गर्मी हो रही हो तेरे में, और सुधर जिए। प्रदीप। किधर जा का तू? अरे मैं तो जा था किते काम, तै करता है। कितना हूँ, मैं तो गलत फंस गया। के फंस गया? इसका पवन का है। पर क्या का नाम ले दिया? 7-8 महीने हो गए रुपये ले। अरे मेरे 2 साल हो गए। तू ही फंस रहा था। मन्ने तो तेरे ते पहली दिए थे और रोज घर के चक्कर काट ल्यूं सूं, देण का नाम मैं कोनी लेण लाग रहा। ये तो कसूता आदमी लिकड़िया है, घणखरिया का डकार मार रहा है। और एक बात और सुन ले, जे तेरे रुपये मर रहे हैं तो मेरी के गुदड़ी है, मेरे रुपये तो आण की मन्ने आस कोनी लगदी। बावली बात ना करे, इसा गुड़ गिल्ला कोनी, ना तो माखी खा जा, मन्ने चंद्रपाल कह दे सै। अरे मेरी बात सुन, आज बाट देखूं सूं, तड़के ल्याऊंगा पुलिस ने और रुपये भी कढ़ाऊंगा और उसका छत्तर मरवाऊंगा। मेरी बात सुन ले भी, कितने रुपये लाग जी उसे ऊपर, मैं तेरी गेल हूँ। और कुएं बुला लिए मन्ने, जित चलना ओड़े चलना तैयार हूँ, लेकिन इसकी गांठ बंधनी चाहिए बड़ी आली। तू नू सोच ले, गांठ बंधवा दी मैं, तू मेरे सेती रह, मैं और भी गांठ बंधवा दूंगा, ऐसा ऐसा गंडा करूंगा, ये याद रखेगा। मेरे तो एक चिंता हो रही है। क्या की? मन्ने मेरला बाबू तै और भाई तै लुकमा रुपये दे रखे हैं, जो उन्हें बेरा पट गया ना, जो मैं गाम का लेना देना करूँ, सारा बंद हो जाएगा मेरा तो। तू चिंता ना करे, मैं रहा, मैं कढ़वाऊंगा तेरे रुपये। तू बस मेरे सेती रह। बंटी का ही फोन आया था मेरे धोरे। हाँ। कहंदा होती आज थी रात ने मिला गिसड़ा ले जाए गली गली में, क्यों रुपया न खोण लाग रहे। अरे नू तो रुपये भी कोनी आऊंगे और अपने पे इल्जाम लाग जाएगा। तरीके तै काम करांगे। तो तड़के का लास्ट दिन है, 2 दिन की तो मैं भी कह के आया हूँ। पर तड़के कोई दिक्कत कोनी, अपना टाइम तो जाहिर है, कोई भी कार्रवाई कर सका। हाँ। मैं कह दी रे, तड़के दिन लिकड़ दिए। हाँ। और पुलिस की गाड़ी उसके बाहर ना ले। चल ठीक है तो और उन्हें गेर गाड़ी में और ले जाएंगे। मेरे तो फोन कर लिए। फोन कर दूंगा, तू कड़ा भाजन लाग रहा सही फिर। मैं जाऊं एक बारी, मेरे बाबू के कई फोन आ लिए, उनको कित हांडा तू। तन्ने रुपये कोन कढ़वाने के, बाबू के चक्कर में पड़ रहा। तो फिर ये रुपये कित मिलेंगे अपने? अरे तड़के तैयार रहिए, नू कहूं सूं, बात तो कर ले। तो मेरी किसके गलत करनी? मेरे तो जो थाना जान पिछाने का तो वो भी कोनी बदली करे। अरे एएसआई मेरा जान का सै, और नू बोले कद्दे बता दियो, उसे टाइम गांठ बांध दूंगा। अच्छा। हाँ। ठीक सै तो जमानत भी कोनी होने दूं। जो यू काम हो जाएगा ना, जो ये रुपये ले लेके ना खा रहे हैं ना, देना ही कोन करते, वो डरन लाग जाएंगे, गद्दन ही रुपये देंगे। हाँ, और तड़का अपने भी सहूलियत हो जाएगी, किसी ने देंगे ना तो डरदा है ना, नू सोचेंगे अब पवन में के करी थी, वह तेरे में करेगा, चप दे दे देंगे। अरे एक बात और भी लग है। के? इन टिंगरियां ने कोन बेंदा ने, के दिख रहा बता इसने? अरे सारी ना बुझ्या करे। तो? बस जान दे, जिक्र क्या हतर छेड़े सै। मेरी बात सुन ले, जे पुलिस तक में बंदोबस्त ना बना ना, सारे ने इकट्ठे करके इसके कुणबा लेना, इस मकान का मोल टेक लिए। अरे मकान तो आपे खाली हो जाएगा, जितने तक कण ला रहे हो सारे जेल में भेज दूंगा, और मकान अपना, और मैं दे दूंगा तने तेरे रुपये आऊंगा। रजिस्ट्री पे गुट्ठे लवा लिए, नौ भीतर कराई, 2 महीने बाद फिर आ जाएंगे बारना, फिर हांडा का गुदड़े ठाए उन्होंने। अरे मैं ऐसा पक्का काम करूंगा, बारना आने कोन दूं। बिना कागज से जबरदस्ती किसी घर में बड़ना एक गुनाह है। कागज में लाल डोरे में सै, उसका रजिस्ट्री नाम हो रही सै, तो जिसका कब्जा, उसे का मकान, आप ही कराएं कब्जा। मन्ने तो उसका तो ठीक सै, मन्ने मेरे रुपये दे दी, मेरे भामा चाहे उनको तू सिंगड़ मारिए भाई। रामफला वाला भी कब्जा कर लिया और आज ताई वो दिख्या ना हमने, और उसमें मत छोड़ दिए किराएदार। अरे नू तो तुम दिमाग की पुड़िया पूरी। हाँ, फिर? ये तो मैं माड़ी हल्ली में बच रहा हूँ और मेरे बट जाए मेरे बापू ना बेरा, तो देखी थी शांत पहले क्या हाल करे, गुदड़े बारने बाऊंगे गली में। उसका आगे जिक्रा ना करी, तेरे हड्डन तोड़ देगा वो। पहला मैं पीटूंगा उसका। हाँ। तो नंबर बहुत बाद में होगा, क्योंकि इसका व्यवहार खराब है और उसने बेरा है। अरे बेरा खराब के, इसने तो मैं नु कहूं सूं, छाती फूक दी। परसों बैठे थे हम शाम नै। और वो बलिंदर कोनी के कुम्हारा? हाँ। उस पै तै 15-20 हजार रुपये ले रहे 4 साल पहला। वो नू कहता समूले समूले दे दे मेरे। पता भाई। हाँ। मन्ने तो और सुण कईयां ता भी बेरा कोनी किस किस पै ठा रखे होंगे इसने। और वो मेरे बाबू तो रहा था, वो जिक्र कर रहे थे, जिद मैं तो कच्चा पी गया, मैं तो नू कोनी कही। मन्ने तो ना डाए कोनी ठाई, ना नू पूछा, कौन पवन, किसका पवन? ठीक करया तने जिक्र ना करया तो ना तू फंसा रे। तो कोई बात कोनी, ये तो जाओ फिर ताम, और हाँ। बात कर लियो। ठीक सै, तू तैयार रहिए, कदे पाओ ना टेम पे। ठीक सै। आया बाबू, 2 मिनट रुक जा, मैं जाऊं फिर एक बार। ठीक सै। मेरा वो थप्पड़ इब भी याद है, इब लूंगा थप्पड़ का बदला, सारा बेरा पड़वा दूंगा दिन और रात का। हेलो, हाँ, कोई दिक्कत कोनी, पहुंच जाओ। ठीक सै, करूँगा बात। काका, काका पवन, रो क्यां था? बात के है वो बता मन्ने। राहुल, हाँ। बेटा मन्ने बचा ले। बचा ल्यूं? किसी बात करण लाग रहा है काका? के बात सै बता मन्ने। बेटा, चंद्रपाल पुलिस लेके आवा, मेरा घर देखेगा, मेरा घर छुटवाओगे। पुलिस लेके आवा है? इसी के बात होगी काका, मन्ने बता। बेटा, मैंने उस पर रुपये ले रखे हैं, अर मेरे पर रुपये देण नै कोनी, उन्ने धमकी दी है, नू बोला मैं पुलिस लेके आऊंगा। चाचा, तू किसी बात करण लाग रहा है, रुपया खातर नू इंसान इंसान तै दूर थोड़ी ना हो जाएगा। बेटा, तन्ने कोनी बेरा, मेरे धक्के लागे हैं, लात मारी गई है। अर मन्ने काल नू बेरा पाट्या था राहुल आ रहा, मैं जिद उरै आके बैठ गया। अर बेटा, मेरी भीतर बड़ने की हिम्मत कोनी हुई कदे, आड़ै भी मेरी बेइज्जती हो जा। काका, तू किसी बात करण लाग रहा, तन्ने नू बेरा पाट्या था रात नै राहुल आया, तो फिर तू पहुंच जांदा, तेरा घर सै यो। बेटा, घर तो सै, फिर भी मैं के करूं? जणा जणा मेरे ठोकर मारे, जणा जणा धक्के मारे। अरे, मैं उस डर तै डरूं था। हाथ ना जोड़े, मैं तेरा बालक ही सूं। बालक मैं बेटा सूं ना। बेटा, मेरा बेटा है ना, तो मन्ने बचा ले। तू जाण, पढ़ा लिखा है तू, वो पुलिस वाले आओगे अर नू कहता, तेरे सारे कुणबे नै घेर ले जाएंगे। बेटा, मन्ने मेरी कोई परवाह कोनी, मन्ने घेर ले जाओ, मेरी चोरी भी कर ले। अर तेरी रुपया खातर, रुपया खातर घेर ले जाएंगे। रुपया खातर। किसी बात करण लाग रहा है, मेरा चाचा कै हाथ लगाण कोनी देऊं पुलिस वाले नै, ठीक है? अर चंद्रपाल की के औकात सै? बेटा, वो तो मेरे तै नू बोला, तन्ने गाम में कोनी रहण दूंगा। अच्छा, वो ही रहेगा फिर, हैं? कि वो घणा बड्डा लाट साहब सै यो? भाई, पीसे आले हैं, पीसे आले रहेंगे, गरीब नै तो कोए रहने कोनी दे। रुपया आले देखूं चाचा, रुपया आला मैं रहूं मैं, हैं? बेरा कोनी बेटा, मन्ने तो डर सा लागे है, कालजा पकड़्या जा रहा है, मेरे निके मेरी बात सुन, अगर किमे तन्ने इसी बात लागे थी, मेरे धोरै फोन कर दे, थारे धोरै सारी चीज, मेरा बाबू धोरै चल्या जा और बता। बेटा, तेरा बाबू मन्ने मिलता है कोनी ना, उसने के टेम सै आऊं जिद नू कह आड़ै कोनी, आड़ै कोनी। तो मेरा भाई था। बेटा, ये भी किमे कोनी बिगड़्या है, अर तू संभाल ले, अर न्यू कर, तू मेरे गैल चाल, नहीं तो है ना। पहला घर नै आओ, चाय पानी पियो और लेके चलूंगा गैल ही। बेटा, ठीक सै। मेरी बात सुन, तेरी बेबे और एकली है, अर तेरी चाची, मन्ने डर लागे, वो दुश्मन किसे टाइम भी आ जाएंगे, अर फिर मेरा क्या हाल होगा बेटा, मेरी बेइज्जती हो जाएगी। मैं बेबे अर कानी लखाण भी कोनी देऊं किसे नै भी, किसे की हिम्मत कोनी। और बता। बेटा, इस भरे गांव में एक तू है मेरा, नहीं तो कोई कोनी। सारे अपने हैं, अगर सोचां तो आपां। आज भी माने? मेरे गैल आ। मेरी बात सुन, मैं रुपये ले आऊं और मेरे गैल ही चालो, चाय पानी पी के ना फिर चालांगे, किमे दिक्कत कोनी। बेटा। हार ना मानण दूं। आजा। फिर बाबू, इस कर्जे का किमे उतरेगा कि नहीं उतरेगा? ब्याज नुए चढ़े जागा के? बेटी, बात तो कर राखी है मन्ने, देखां, ये बनेगी बात। अपना किला नहीं है? हाँ। वो बेच दिया मैंने। बेच दिया? हाँ, पीसे क्या भर राखे, नु ले, इब आ लूंगा तेरे गैल। राम। ताऊ बेटी, राम। आ जाओ, आगे ना। राम राम। राम राम जी। माँ। हाँ जी। माए। बाबूजी। बोलो, पहला थम बोलो। मेरे 2.5 लाख रुपया हो जी, और 2 साल हो गए, इब ताईं कोनी दिए हैं। तेरे भाई? मेरे 22,000 रुपये हैं जी, ब्याज सुधा। हाँ जी, इनके रुपया हैं। मेरी बात सुनो जी, रुपये इनके जरूर आवे हैं। फिर एक बात कहना चाहूंगा, आप कानून के रखवाले हो और सबका भलाई करो। एक बात तो, इस आदमी मन्ने 1 लाख रुपये लिया था, यो आदमी, और रुपये 1 लाख लिए, मन्ने बीच में दिए भी हैं। यो कुआं तो नहीं मिले, मेरे 1.5 लाख रुपया होया, कुआं 1.75 लाख, ये भी 2.5 लाख बतावा है। कोई नहीं, जो लिख रखे हैं वो तो कलम तो बोलेगी। मैं बताऊं जी, मैं अनपढ़ आदमी हूँ, इसने मन्ने रुपये दिए हैं ना, वो इसने लिखे हैं कि ना लिखे, मन्ने बेरा कोनी। पर मन्ने रुपये इस पे 1 लाख लिया था। जनाब, बही में एक एक रुपये का हिसाब सै, सारे लिख राखे सै, मैं कितने दिए सैं। बाबूजी, एक बात बताओ, मन्ने इसने रुपये दिए हैं, तो इतने रुपये इसके ब्याज के क्यूकर होगे? किमे तो घटे होंगे मेरे आले भी। ना जनाब, किसे रुपये देता, झूठ बोल रहा सै, 1 रुपया भी कोनी दिया, 2 साल हो गए रुपया ने। जिनके जो रुपये बणे हैं, वो हिसाब करके दो। देख, कानून कार्रवाई तो देख, जो कलम लिख रखे वो बोलेगा। जनाब। दे रखे हो चाहे ना दे रखे हो, अगर दिए थे तो अपने तरवा के आने थे। अगर तू अनपढ़ है तो गेल छोरी ले जांदा। जनाब, जी दिन भी बाबू रुपये दे का जावै है ना ताऊ चंद्रपाल के, तो आगे रात ही बतावै सै, अक आज इतने रुपये दे के आया हूँ मैं। तो बेटी, थम गेल चली जाओ। बाबूजी, बस या ही गलती रही। ये अनपढ़ आदमी है, गेला चलो, ये दे के आया कि ना दे के आया है, भाई, इन मिले कि ना मिले, तारे कि ना तारे, गेल जाओ तो हिसाब किताब तो थारे धोरै भी रहना चाहिए। झूठ बोलणिया आदमी तो कलम पर तै भी उतार देगा। मेरी बात सुणो, हमें गाम में रहो अर देश का गला हिसाब सै, नू झूठ कोन बोलते, अर थारे घर नै देणे कोनी है, थम लेणे गए थे। भाई। इसे घटिया लगा दे, क्यों गए म्हारा मारणा है? हम भी इसे घर में, इसे गाम में रवां हां। तो फिर म्हारे ऊपर किसा इल्जाम लगाओ? यो तो हो गया, घर तै लाइन दे फिर फुड़कू आवे, म्हारे पीसे बरत के, अर हमने कहने लग रहे हैं। तन्ने तो किमे करना है कोनी मैं। वा बात तो सारी ठीक सै, लेकिन एक बात बताओ, जब भी आपके रुपये मांगने खातर थारे घर ना आवे, तो इनका झूठा इल्जाम क्यों लगाओ? झूठा इल्जाम? झूठा इल्जाम की? हाँ भाई, मैंने तो ये रिपोर्ट लिखवाई गई कि जब हमारे रुपये मांगने जावां हां, तो हमारा झूठा इल्जाम लगाओगे। बाबूजी, बेटा एक मिनट, झूठा इल्जाम की मैं बताऊंगा बाबूजी। या मेरी घरआली नहीं, यो माणस मेरे घर आया, उल्टा सुल्टा बोल्या, फिर मैं इसके धोरै गया, हाथ जोड़े इसके आगे, अक चंद्रपाल, तेरे रुपये मैं घरां देण आऊंगा भाई, अर तू उल्टा सुल्टा ना बोलिए। इस माणस ने खुद मेरे लात मारी, मैंने इसके पां पकड़े थे। तो जी मैं थारी बात क्यूकर मान लूं? कोई बाहर का आदमी तो या बात कह दे कि भाई इन्नै किमे हरकत करी तो मैं भी किमे ना कहण जोगा। एक बात ये भी है, तो दोनों अलग अलग पार्टी है। बाबूजी। दोनों एक बोलण लाग रहे तो इनकी ज्यादा मानी जाएगी, थारी नहीं मानी जाएगी। क्यों, हम भी तो चार जने बोलां हां। थम एक परिवार के हो। तो बाहर का बंदा थारी गवाही दे तो थारी इब अगला उसने कह पा रहे हो तो बना और रुपये कोन देणे हैं, नुए उल्ट सुल्ट बोल रहे हैं। ताऊ, हम तेरे रुपये खा के किते भाजते कोनी, हमने भी इस गांव में रहना है। तो बेटी, इब तै दिए कोनी, हमने कै साल हो गए। मेरी माँ गैल बदतमीजी करी नी। बेबदतमीजी करी, मैं तो मदद करने की कहूं था। कौन सी मदद है? या मदद होया करे के? बोलो, थम भी थोड़ा आराम तै। चंद्रपाल भाई, मैंने किला बेच दिया है और तेरे रुपये आ जाएंगे। भाई, मेरे रुपये दे दे, फिर मैं आऊंगा कोनी रे। बेटा। रसगुल्ला के कोन लेंदे? हाँ। इस तरह नू पड़ पड़ के आण लाग रहे। के बात है? इसा धड़ाक मारूंगा, भीत का लाग बैठ जाएगी। अच्छा। मेरे सामने सामने बोलना रह तू। बाबूजी, मैं तो एक दिन भी कोनी आया इनका करना, इसे भी मैं फिर भी मदद करूं इसकी, और छोरियां का रिश्ता कराऊं, मेरी ये गेटी तो सारे छोरियां पर हुआ तू। तो वह इस तरह इल्जाम लगाने लग रही है, वैसे बाबूजी, लेने की है। यो मेरे बाप का सामान सही, छोरे ने मेरा के इसे, इसे बैठे होया करे। नु बोल्या, तेरी छोरी का रिश्ता करवा दूं, मन ले मैं अगले किसी एक शहर में, तन्ने किसी धक्के मतलब है, तो रुपये के लिए इस तै घटिया बात। हाँ, खरीदा था ना हमने। देगा कि बाबूजी? अरे, अगले कौन थे? को गरीब वाले से तो हम रुपये दे देंगे। तो भाई, अपनी ये भाण ना ब्याह देवे, फिर उनका। उसने बेचा है। हाँ। भाई, डट जाओ, इतना तेज ना बोलो, बात ना सुलझा ले ना, मैं सारा थाना में उठा ले जाऊंगा। हाँ। हाँ, लियो साबिन ना। बेटा, इनके रुपये। बेटी। गिर के गई है। हाँ, दे दे बेटा इनके रुपये। कौन है भाई, ये कौन? इसने किला बेचा है जी। काका, हाँ बेटा। डट जाओ, पाछा बात करांगे। लो जनाब, दे दो। मैंने क्या के देवो है? इनके देवो जी। तो इनके, इन तो थम ले दो ना। मैं दूंगा इनके। ले, जो हिसाब बनने का हिसाब करो। ले भाई, तेरे मारे इनके फब्बे में रुपये। हर प्रदीप। 22। ले बेटा, तो और जिंदगी तार लियो इनमें अपनी पूरी। ये तो 2 लाख सै और दे 50,000। क्या के 50 है? तो 2 लाख से 2.5 लाख मांगने लग गया। के? बेटी देण दे। नू के बाबू फालतू है, नू थमा लाग रहा। ए बेटी, राड़ तो बाड़ अच्छी हो, कोई बात नहीं। तो बाबू अपने घर तै दे देंगे क्या मैं? एक मिनट और रुक जाओ काका, रुक जा भाई। थाम थारे रुपये मिल गए? हाँ, मिल गए। साहब, एक बार नू और पूछ लो, अक इनने है ना, मेरी काकी गैल के क्या हरकत करी थी? बाबूजी, इनने रुपये मिल गए इनके, जो हमारी इज्जत खराब करी, वो इज्जत उल्टी आ जाएगी के? उस इज्जत का भी हिसाब हाँ, नू पूछा है, इब यो कानून इन तक के सजा देगा? हाँ। हाँ, ये कानून चुप क्यों हो बाबूजी? आपने हिसाब करना है, आपने फैसला करना है। इतनी भूंडी हरकत करी है, जो बता भी कोन सकता मैं। इनकी सजा क्या है साहब, वा बताओ। अगर इनने कोई गलती करी थी तो थमने रिपोर्ट लिखवानी चाहिए थी ना। म्हारी रिपोर्ट सुनेगा कोनी, इतनी तो आप नू कहो थे, थम चार आदमी एक परिवार के बोलो, कौन सुने म्हारी? आगे की बात, ये तो बाहर का है ले, हम तो घर के हैं, ये तो बाहर गवाही देगा। गवाही दूंगा। गवाही देगा तो मन कितने दिन चालियो? अब भाण बेटी के अड़बात करी थमने। क्यों? मन्ने कोनी करी थी। हम तो तीन कोनी करी। बेचण की कह दी, बेचण की कह दी रै वा। अगर थम, डटो भाई, अगर थम रपिये मांगो ना तो थारे रपियां तै लिमिट रहो बस। मेरी बात सुनो जी। भाण बेटी सबका घर में है। मेरी बात सुनो, ये इनका बाप रहा। मन्ने जो बात, अगर मैं झूठ बोलता होंदा ना, तो या बात कोनी बोलूं, और मन्ने सबके बीच में कही है, लेकिन ये उल्टे बल लेके चले गया। इससे अलावा मैंने किसी को कुछ कहा हो तो मेरे को बताओ। तन्ने कै रुपये बता दिए तेरे? 22,000 रुपये। 22,000 रुपये, ले गया था 6000 रुपये। श्याणा ना बने। हाँ। बे, एक बात और सुनो जी, मैंने उस दिन बोल दिया था कि हम फाइनेंस का काम करते हैं, म्हारे 10 रुपये सैकड़ा पड़ेगा, इसको मैंने 5 रुपये सैकड़ा दिए थे, ये रहा सामने, और मेरे सीसीटीवी कैमरे की रिकॉर्डिंग दे सकता हूँ मैं। इन बातां ने छोड़ दो, हमने इनके रुपये दे दिए, हमने म्हारी जो इज्जत बेइज्जती हुई है ना, सिर्फ उसका हिसाब चाहिए। हाँ, अगर मेरे खिलाफ सबूत मिलेंगे, मैं सजा भुगतने तैयार हूँ। सबूत ये सारे कहण लाग रहे। इनका क्या होगा जी? हमारे पास भी कहण लाग रहा कि भाण बेटी की अड़बा लग रही। हम तो मदद जनाब, मेरी माँ की गेला जो गलत हो रहा है, उसका तो हिसाब कर दो। जाओ भाई, थारे की मदद मैं करूंगा, चलो थाने में चलो तुम। किसे किसे भरे पड़े हैं। मेरी बात सुन, कानून सबका है, किसे एक का कोनी, ठीक है ना? और बेटी चिंता ना करो। चिंता के बाबू, माँ, ठीक हो गया। थमने म्हारे तै पहला ना बताई या बात। बेटी, ये बेरा पट गया ना। इब तो बेरा पट गया। बात तो ताकती बताण तै के समस्या का। काका, किसी बात का रहा, थारा किल्ला कोनी बेचा मन्ने। तो? मैं अपना धोरे तै लेके आऊं भाई। भाई, हमने तो तेरे भी देने पड़ेंगे। तो इस तै आच्छा म्हारा किल्ला ही चल्या जावे। किल्ला कोनी, थोड़े किल्ले बिक जाया करे, हैं? चलो बेटा। थारा एक वो ही तो सहारा सै किल्ला, हैं? थम उसे ने बेच दोगे, के खाओगे? बेटा, के करा? ना काके, कोई दिक्कत कोनी। भाई, ठीक सै। बहुत बहुत धन्यवाद तेरा। जब रपिये हो ना, जब दे दियो भाई, मैं तो थारे तै अड़ांदा भी कोनी। ठीक। ठीक सै। ठीक सै। देख माँ, अगर इसे बुरे बुरे आदमी भी धरती पर है ना, तो अच्छे भी हैं। अच्छे, अच्छे भी खूब है। ठीक है भाई। आ जा माँ। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, गरीब की बहू सबकी भाभी। कहण का मतलब यो है, गरीब और अमीर सिक्के के दो पहलू हो। गरीब बिना भी काम कोनी चालै और अमीर बिना भी। बस थोड़ा सोच समझ के रहा करो। कोई बात कोनी हुंदी, सदा दिन तो एक से कोनी हुंदे। कदे न कदे गरीब की भगवान सुणेगा। और अमीर आदमी वो कहा करे, बोले, चिड़ी चोंच भर ले गई, नदी ना घटियो नीर, दान दिए धन ना घटे, कह गए संत कबीर। कहण का मतलब यो भाई, दान देणे तै धन नहीं घट्या करता। हाँ, और गरीब आदमी है ना, मजबूर हो है, कदे न कदे थारी वा जो पूंजी ले राखी दे देगा, बस उन्हें सताओ ना। क्यों, गरीब ने सताओगे ना तो गरीब की हाँ तो आपने सेज जाएगी। और या एक वहाँ शिक्षा भी या सै म्हारी, अक भाई गरीब आदमी ने समझो किमे। बिल्कुल, या तो ढलती फिरती छाया होया करे, आज म्हारे पे, कल थारे पे, बेरा ना लागे। हाँ, गुड़िया ने बहुत बढ़िया बात कही है भाई, ढलती फिरती छाया सै। और ढलती फिरती छाया का मतलब ये हो कि इस बुरा वक्त है, हर एक आदमी ने भगवान बचा के रखे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।